नमस्कार, स्वागत बा भाई लोगन के फिर से एगो भोजपुरी ब्लॉग में। तो आज के ब्लॉग में तोहनी लोगन के कुछ खास चीज देखे के मिली। तोहनी लोगन के कुछ खास चीज देखे के मिली। तो लोगन के खास चीज मतलब तोहनी लोगन के तो पता होई, देखले भी होगा लोग। लेकिन आज हमनी के कुछ नाश्ता में यानी खाना में आज हमनी के बट्टी चोखा यानी लिट्टी चोखा बनाए वाला बानी जा। और तोहनी लोगन देखत रहिए जा कि हमनी के लिट्टी चोखा कैसे बनी और कैसन लगी। तो तोहनी लोगन अगर थोड़ा सी भी दिक्कत हुई चाहे लिट्टी चोखा में कुछ भी प्रॉब्लम हुई तो तोहनी लोगन कमेंट में रिप्लाई देने के जरूर कोशिश करिए लोगन, ताकि हम भी समझब कि हमारे लिट्टी चोखा बनौले में का गड़बड़ी हो चुकल बा, का सही बा का गलत बा। तो आज भी तोहनी लोगन के अभी तक किस तैयारी ना बा, लेकिन हम बताते कि आज हमनी के जो है कि लिट्टी चोखा बनौले के प्रोग्राम बन जाए ना। गोपाल का बनी लिट्टी चोखा का बनी बाबू लिट्टी चोखा। तो तुम लोग वीडियो कंटिन्यू देखत रहिए जा। तो भाई लोगन लिट्टी चोखा बनावे खातिर का चीज़ का जरूरत बा तो हमनी के तो जैसे कि देख सकेला लोग गाय वाला गोईठा जो है ना कि एकरे ऊपर हमनी के लिट्टी चोखा बना जाए। यहाँ गोईठा हमनी के ले आके रख देले बन जा। अब तैयारी बा एक जलौले का, तो तुम लोग देखत रहिए जा वीडियो में। हमनी के एक जलावल जाए, जलौले के बाद जब आग तैयार हुई तो एक ऊपर आग बनी। ओकर बाद आटा का भी तैयारी हुई। तो जैसे कि अभी आटा हमार माई मतलब लिया गई बा, आटा आ जाए तो तोहनी लोगन का सब चीज़ देखे के मिलत रही। तो भाई लोगन तोहनी लोगन के बतौनी है कि जैसे कि आटा का भी तैयारी हो चुकल बा। तो यहाँ पर देख सकेला लोगन मतलब कि आटा भी हो गई बा। और जैसे तोहनी लोग बता देते कुछ बारिश का मौसम हो गई बा, एक वजह से जो है कि हमन का बाहर अंदर घर में बनावे के मतलब कोशिश करत बानी जा। बाहर सब गीला बा, जैसे देख सकेला लोग इधर सब गीला बा और इधर हाथ में आटा भी हो गई बा। अब एक मतलब गुनल जाए यानी सानल जाए। सनले के बाद तोहनी लोगन के जोन गोईठा बा देख सकेला लोग नीचे, तब एक जलावल जाए, तब जाए के तब हमनी के लिट्टी बनौले के जोन की टाइम आ जाए। तो भाई लोगन जैसे देख सकेला लोग हम आटा का तैयारी करे जात बानी। अब आटा सान ले और जो गोपाल जैसे हट तू हट भाग में से। तो यहाँ आटा की तैयारी करे जाती जैसे देख सकेला लोग पानी डाला थी। आटा सन के तैयार हो चुकल बा और पारी आगे लेकर मतलब कि आग लहरेले का। तो एक कर देते साइड में और तैयारी कर जात बानी आग लहरेले का। तो तोहनी लोगन देखत रहा आगे का तोहनी लोगन के देखे के मिली। तब हम एक तैयारी कर देखी आग जलौले का, जैसे कि देख सकेला लोगन आग जलौले की तैयारी हो चुकत बा। हरजी बाबू भागी बाबू बाबू भाग। तो आग लहरा देले बानी भाई लोगन। अब जैसे कि ये आग जब तक लहरी ना तब तक तोहनी लोगन के लिट्टी चोखा सेकैले के यानी पकौले का सीन तब तक कहीं जो रोकत नहीं। फिर तोहनी लोगन के जब लहर जाई
तब फिर तोनी लोगन के आगे देखे के मिली। तो भाई लोगन देख सकेला लोगन यहाँ पर जो है ना कि धनिया पत्ता और ये वाला धनिया पत्ता, ये आलू और ये बैगन, प्याज, लहसुन और मिर्चा अभी मतलब बाकी बा, मिर्चा भी डला जाई। तो तोनी लोग देखत रहा वीडियो को कंटिन्यू शुरू से अंत तक देखा, तभी तोनी लोगन के वीडियो देखने में मज़ा आई। और इधर तब तक आगे आग लहरले में टाइम बा, जब तक लहरी ना तब तक हम प्याज के मतलब छोटा छोटा काट के रेडी हो चुकत बानी। लोगन जैसे कि देख सकेला लोग इधर बट्टी मतलब कि तैयार हो चुकल बा। और मतलब ये भी ठंडा जौन बोला जला राखी हमन के और ओकरे में ढकल गल है, ताकि मतलब हमेशा के लिए मतलब जब तक आलू सीज न जाए, पक न जाए, तब तक कि मतलब ठंडे रही, गरम भी रही। और आलू पकले में टाइम बा, तब बस लेट खाली आलू बा ओकरे बाद। तो भाई लोगन तोनी लोगन के बता देते कि जैसे देख सकला लो इधर बट्टी तैयार हो चुकल बा। अभी देख सकला लो बट्टी तैयार हो चुकल बा और थोड़ा लेट बा, बस बट्टी हो गई बा। और चोखा का मतलब कि आलू दम का मतलब तैयारी बाकी बा। ओकरे जैसे हो जाते से मतलब खा के तोनी लोगन के टेस्ट बताओ जी कि कैसन लगत बा। जैसे बट्टी चोखा बन के रेडी हो चुकल बा, जैसे देख सकेला लोगन हमने के अब खाए वाला बानी जा, खात बानी जा। और बहुत अच्छा अच्छा बनल बा में अचार, धनिया पत्ती, आलू, लहसुन, प्याज, टमाटर का मिक्सर बा। आलू दम जौन कि हमन के उत्तर प्रदेश में बट्टी चोखा बोला जाला और बिहार देश में लिट्टी चोखा बोलाला। तो अब तोनी लोगन से खा ले तब बात करब। तो भाई लोग हम खा के रेडी हो चुकल बानी। हम बहुत तीता बा और बहुत मज़ा आ गई बा। तो वीडियो समाप्त करते। और तोनी लोगन को कुछ कमी लौकल होके तो कमेंट में ज़रूर हमके बताओ लोग, कुछ गलती भी होके तो हमें कमेंट में ज़रूर बताओ लोगन। और वीडियो समाप्त करते। जय हिंद, जय भारत।